संगवारी हो, आज हमर संग में हबे सुर सुरभि पंडवानी मंडली के कलाकार मन हबे। और ये कलाकार मन ला तो आप मन ह भली भांति जानत हो, कोई परिचय के मोहताज नहीं है। सोशल मीडिया में छाए हुए है, नानी और नातिन के जो जोड़ी है, कमाल धमाल मचावत हे पूरा छत्तीसगढ़ में। तो आज गोठ बात करबो इंखर मन संग में और जानबो इंखर पूरा कलाकारी जीवन के बारे में। वैसे तो आप मन हमर पिछला इंटरव्यू देखे हो तो बहन पूनम सिन्हा के इंटरव्यू में अपन बारे में पूरा बता चुके हैं। तो नानी के बारे में हमन पूरा जानबो और इंखर मन के जो हंसी मजाक होथे मंच में, ओला भी आज देखे बर मिलही आप मन ला लाइव हमर चैनल के माध्यम से, मोर मितान चैनल के माध्यम से। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं अब गोठ बात के शुरुआत करहूँ भाई। नानी के नाम ला तो आप मन जानते हो, समुंदा सिन्हा जी है और पूनम सिन्हा जी। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ। सबले पहले तो आप दोनों झन के हमर चैनल में गाड़ा गाड़ा जोहार है। नमस्कार, जय जोहार। नमस्कार भैया। जी। जय जोहार जम्मो झन ला। जी। अच्छा, तो कैसे हो नानी? बढ़िया हूँ भैया। बढ़िया हो? हाँ। धकाधक चलत हे प्रोग्राम ह। एकदम धकाधक। टाइम नहीं लगथे खाए पिए के? टाइम नहीं है, हाँ। है नहीं? हाँ, ओकर टाइम नहीं है। आखिरी कार्यक्रम कब रहिस हे? 13 के रहिस हे। 13 के रहिस हे? हाँ। कौन गांव में? ए दे, काय? टेमरी। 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 हाँ। चलो, बढ़िया है भाई। तो दसगात्रा वाला में जाथन ज्यादा हमन ह एती, हाँ, हाँ। उड़ीसा डहान। त टेमरी में रहिस हे कार्यक्रम ह। टेमरी से आए हन त अभी ये दे आज के कार्यक्रम भी रहिस हे। तो आज के कार्यक्रम कैंसिल होइस हे, तो एकर तबीयत खराब हे ना, एकर वजह से नहीं जा पाए हन। अच्छा। हाँ। जी, जी, तबीयत खराब हो जाथे त कार्यक्रम ला घलो कैंसिल करे पड़थे। त जान है तो जहान है। जहान है, बिल्कुल। है, जिंदगी सबसे बड़े जिंदगी है भाई। बिल्कुल, बिल्कुल। है नहीं? जी। तो छाए हुए हो पूरा नानी, हमन देखत हन यूट्यूब मन में तो जेती देखबे तेती वीडियो दिखाई देथे, चाहे यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक में। कैसे लगथे मोबाइल में वीडियो देखथो अपन त? बने लागथे। बने लगथे? हाँ, बढ़िया लगथे। जी, जी। हाँ, अपन आप की प्रशंसा सुनबे तो अच्छा लगना छे, जी, जी। है ना भाई? तो कहाँ तक पढ़ाई लिखाई होए है? मैं तीसरी पढ़े हूँ। तीसरी? हाँ। अच्छा, तो तीसरी कक्षा में जब पढ़त रहे हो, तो आगे पढ़ाई काबर नहीं हो पाइस? आगे पढ़ाई मोर पिताजी है ना, वो मास्टर सन झंझट हो गए थोड़ा से। अच्छा। त मास्टर ह नी, गलत सलत बोल दिस। तब मैं ह मोर पिताजी के लाडली रही हूँ, समझ जा। त मोर पिताजी कथे, "मैं मोर बेटी ल नहीं पढ़ाऊँ, जा, का कर लेबे," इसे किहिस। अच्छा। त गुरुजी ह एक दो बार प्रेशर डालिस, हाँ। त पिताजी कथे, "नहीं पढ़ना है, कोई जरूरत नहीं है।" अब महूँ ल ओतेक के नॉलेज नहीं रहिस हे। अब पहली की पढ़ाई में उतना नहीं रहा ज्यादा। जे पढ़े ते पढ़े खुशी से, अउ नहीं पढ़े ते अपन घरे में रहे रहाय। जी, जी। ऐसे रहिस हे। तो ओकरे सेती पढ़ाई नहीं हो पाइस। हाँ, ओकरे सेती नहीं होइस। चलो, बढ़िया है भाई, पढ़ाई नहीं हो पाइस, लेकिन अब कलाकारी लाइन में तो हाँ, छाए हुए कलाकारी हो। से शुरू से मैं बचपना से हाँ। कलाकारी में सुआ पड़की, हर चीज मोर पारा के जो लइका मन रहे ना, ओमन ला पूरा सकेल के इकट्ठा करके कलाकारी पूरा शुरू से, बचपन से हूँ मैं। बचपन से ना? हाँ, ओकर बाद में मैं ससुरार गेंव, ससुरार गेंव त मोर ससुर जी रहिस हे। मोर ससुर जी ह जाबो कहा ना त कहाँ जाहू वो, अइसे कहे त कार्यक्रम में दिहा ही दिहा, कहाथे बाबूजी, ते जातेन रामधुनी भजन त, त रामधुनी में जान त रामधुनी में चल दे साथ में। त ए कथे, "अब्बड़ कलाकारी घला अच्छा नो हे गा," अइसे किहिस हे। त नहीं बेटा, ते नहीं जानस, कलाकारी मान सम्मान मिलथे। हमर गाँव के मन कई झन जात हे, बहू मन ह, त जान दे। त गे हन, त साथ में जात रहिस हे हमर ससुर जी ह। ओकर बाद में हमन हमर घर ले इहाँ आएन मड़ेली में। अच्छा। मड़ेली में आएन त रामधुनी भारी चले, भारी बिक्कट चले। अब्बड़ पैसा कमा हो, हाँ, मतलब? कमाएन, हव, कमाएन भैया, पैसा कमाएन, नाम भी कमाएन। जी, जी। ओकर बाद में अब हमर यहाँ हमर पति रहिस ना, ए दे अभी हावे साथ में। साथ देत बेचारा ह, वो हमेशा साथ देथे भाई। ओकर अउ साथ है तब तो हाँ। चलत हे बढ़िया। अउ मोर गुड़िया ला ना अभी सिखाए के प्रयास मोर पति करे हे। अच्छा। हाँ, जब भी कभी भी होए ना, एला कहाय, एकर नाम रखे हे, मतलब, ए हा, एकर नाम हे पूनम सिन्हा, त एला गुलाबो कथे, गुलाबो। अच्छा, ओ। हाँ। गुलाबो नाम ला बताए नहीं रहिस, ओतना देर इंटरव्यू करेन त। ए गुलाबो की चिल्लाही, "ए गुलाबो, आ न या," अइसे कही तान। ए त इसनेच कथे मोला कि नहीं, ते उसनेच कथस, अइसे कही तान आही, अउ आके गोठियाही, ते कलाकारी सीख, अउ तोर नानी के नाम ला रोशन करबे, अउ तोर नाम ह चलही, अउ एकरो नाम चलही साथ साथ। कोन रहिस गा, कोन नानी रहिस, भजनहीन रहिस, अइसे रहिस, गायक बजायक जो भी रहिस, नाम ह चलही, परिवार साथे साथ नाम ह चलही बेटी, ते सीख जा। अच्छा। अइसे कि एकर नाना के ज्यादा प्रयास रहिस हे। अच्छा। प्रयास ओकर ज्यादा रहिस हे, ओकर प्रयास ह कामयाब होइस। जे दिन पहिली मंच दिस नहीं, ओ दिन एला पाक नाने के प्रयास करिस। अच्छा। उहाँ ले। जी, जी। अउ नाना जंग साथ में नहीं जाए का? नहीं जाए, वो कुछ बजाए नहीं जाने ना, कुछ ये नहीं, तेकर से नहीं जाए। वो नहीं सीख पाइस लेकिन, है नहीं? सिखाए हे लेकिन सीखिस नहीं अपन। हाँ, हाँ, हाँ। जी, जी, चलो बढ़िया है भाई। अच्छा, तो के साल के रहेव तब चालू हो गे रहिस हे रामधुनी वगैरह सब? वाह, मैं हा छोटे रहे हूँ। अउ वो हमर ससुराल ले आएन त रामधुनी ल गाए हन, अउ इहाँ ना, मैं हा छोटेच रहे हूँ तब के, 14 साल के रहे हूँ तब के गात हूँ मैं। अच्छा। रामधुनी ल। चलो, बढ़िया। हाँ। अब गोठ बात करबो नानी। हाँ। पूनम बहिनी, कैसे हो अभी? बढ़िया तबीयत पानी है? ठीक हूँ भैया अभी। हाँ जी। हाँ, अभी थोड़ा दिन पहली तबीयत खराब रहिस हे, अभी ठीक, थोड़ा आराम चलत हे, लेकिन अभी कार्यक्रम में नहीं जा पावत हूँ। अच्छा, अभी जैसे बुकिंग आत होही तभी कैंसिल करत हो? नहीं, अभी कैंसिल तो नहीं करत हन। आथे तो बताथन कि मोर बड़े बहन हे, वो भी गाथे। तो यदि आप बलाहू ओला, भावना सिन्हा नाम हे ओकर, मतलब ओकर भी नाम भिनेश्वरी हे, पर भावना सिन्हा करके ओकर नाम चलथे। तो आप बलाहू अगर ओला, तो वो जाही, तो मोर कलाकार मन के साथ में हो जाथे। ओकर टीम भी हे, सद्भावना पंडवानी मंडली मड़ेली। अच्छा, ओकर अलग हे? हाँ, ओकर अलग। अउ तुम्हर अलग हे? मोर अलग हे। का बात हे, सबो डहन ले आवक हे। वो बाद में चालू करिस हे, जब एक बार, अउ फिर से मोर तबीयत जब बीच में खराब रहिस हे, हाँ, हाँ, हाँ। तो कार्यक्रम आगे रहिस हे, तो हमन कैंसिल नहीं करन, कैंसिल करबो तो नाम खराब होही। बोलही आदमी मन कैसे लेथे, फिर कैंसिल कर देथे करके। तो ओकर कारण ओला चालू करवाइस हे कि अब ते गा, ओकर तो तबीयत खराब हे, अभी वो नहीं जा सके। जी, जी। तो मोला तो कम से कम एक महीना रियाज करवाए रहिस हे, पर ओकर साथ में थोड़ा नाइंसाफी हो गे। ओला 4 दिन यहाँ प्रैक्टिस करवाइस, 4 दिन के बाद पांचवैया दिन में खड़े कर दे रहिस हे। जी। ओकर साथ में वैसे ही हो ओला गे। ज्यादा समय नहीं दे सीखे बर, मतलब। बिल्कुल नहीं समय दे हे, 4-5 दिन में। हाँ। अउ बहुत अच्छा प्रयास रहिस भाई, नानी मन के भी, हमार नाना के भी, अउ ओकर साथ में ओकरो बहुत अच्छा प्रयास हे जी। ओहा त एक मतलब 4 दिन के प्रैक्टिस में मंच में जब खड़े होए हे, बहुत बड़ी बात है भाई। बहुत बड़े बात हे। अउ तो अब जब मोर अभी तबीयत खराब हे तो वो जाथे मोर जगह में। अच्छा, नाना के नाम वो इंटरव्यू में घलोक नहीं बताए रहे, ए दरी बता दे, नाना का नाम हे? मोर नाना के नाम जोहत राम सिन्हा हे। वो हमार गांव के अभी ग्रामीण अध्यक्ष बने हे। अच्छा। हाँ, वो अभी थोड़ा अध्यक्ष बने हे, तो वो अभी ओकर कार्यकाल पूरा हो गे रहिस हे। फिर ओकर बाद में बोलिस, "अब हो गे हमार काम खतम, हमन ला अब छोड़ो।" तो गांव के मन भी बोलिस कि आप अच्छा काम करे हो गांव में, तो अभी नहीं छोड़न। तो मन बोलिस कि हमन ला रहना नहीं है, तो गांव के मन कथे, "तुमन नहीं रहत, कोनो नहीं रहे भाई, के छोड़ो।" तो अभी भी अध्यक्ष ही है मोर नाना हा। वो बहुत अच्छा है भाई कि अपन गांव में हम भी बोल सकथन कि हमार नाना अध्यक्ष है। गर्व से बोल सकत हस। गर्व से कोई बोलथे तो बोलथन, "वो नाना अध्यक्ष है, मैं ऐसे करवा सकता हूँ" करके। अउ नानी का है त? नानी अब अध्यक्षिका है भाई, अध्यक्ष के घर के। मितानिन। हाँ, नानी मितानिन भी है। हमार चैनल के नाम मोर मितान, नानी मितानिन। नानी मितानिन। क्या बात है। चलो, बढ़िया है। अच्छा नानी, ये बताबे, शुरू से जैसे रामधुनी भजन करत आत हो, हाँ। तो कोई लोक कला मन से भी जुड़े रहे हो शुरुआत में? या फिर नाचा वगैरह ऐसे? कुछ नहीं, कुछ नहीं। हाँ। रामे धुनी से, हाँ। राम कथा से शुरू होए हे अउ कृष्ण कथा तक के चलते हे। चलते हे। हाँ। अच्छा, तो शुरू में जब जात हे तो खुद के ये संस्था रहिस हे, खुद के मंडली रहिस कि दूसर संग जात रहे हो पहली? नहीं, हम खुद बनाए रहे हन। हाँ, हाँ। हाँ, हम खुद रहे हन, ओमे लीडर रहे हन। का नाम से रहिस हे पहली के है? हमारा? हाँ, जब ससुर संग रहे हो त? हमन उहाँ चलात रहिस हे नहीं, ते सत्य गीता रहिस हे उहाँ के, उहे हा। कार्यक्रम चलत रहिस ना, ते सत्य गीता रहिस हे, रामधुनी मंडली। हाँ, हाँ। हाँ। अउ इहाँ आए हन ना, त इहाँ रहिस हे, तेहा इहाँ के नाम ला तो रामे धुनी से नाम से चलत रहिस हे। ओकर बाद में अब भजन ला सीखेन वो सहेली सन में। सहेली सन में सीखेन, त वो सहेली के जो ससुर रहिस हे, बड़ा ससुर, ओकर सास के जो बहिनी रहिस ना, तेकर ओकर ससुर रहिस हे, ते ह कथे, "बेटी, मैं तुमन ला सिखा दूहूँ।" ओकर नाम लच्छन दास मानिकपुरी रहिस हे, अच्छा। जे मोला सिखाइस हे ते ह। पूरा नहाक के आए, पूरा। पानी पूरा में ना बाजा ल अइसे बोहे, पेटी ला अइसे मुड़ में मढ़ाए, अउ पेटी ल मढ़ा के नरवा नहाक के आए ओहा। अरे बाप हाँ, रे। मोर घर में सिखाए ओहा। हाँ, मोर घर में आए, खाना खाए, चुरे रहे तेला। 2 दिन इहाँ खातिस, त 2 दिन उकर घर खातिस, मोर सहेली घर। अतेक जुनून रहिस ओ दरी के भाई, हाँ, सीखे के। हाँ, खुशी। खुशी रहिस। हाँ, बाढ़ के पानी हाँ, हाँ, ललक रहिस ओकर। ललक रहिस। तोला सिखाहूँ बेटी मैं हा, तोला सिखाहूँ अउ सिखा के छोड़हूँ किहिस। अउ वो सिखाइस भाई, आज भी ओकर नाम ल मैं मंच में लेथों, चढ़थों, मोर गुरु हे ओहा। वो गुरु मोला शिक्षा दे हे। गुरु कैसे भुला जाबे? गुरु से कैसे भुलाहूँ मैं? ओकर नाम ले बिना मैं कार्यक्रम में मंच में नहीं चढ़ूँ। आज के जमाना में वो ललक दिखथे या नानी? आज के जमाना में, आज तो गुरु ला सब भूल गे ना। आज सब भूल गे गुरु ला। अपन आप में सब, मैं हरों कलाकार, मैं हरों कलाकार कहिके अपन अपन ले कलाकार अन कहिके। मैं आ जाथे। हाँ, त अपन के कला ला उभारत बस हे, अउ दूसरा जे उभारत हे नी, तेकर नाम ला बुड़ो देथे। त मैं ह वो गुरु के नाम ला नहीं बुड़ों। आज भी यूट्यूब चैनल के माध्यम से वो गुरु के नाम ला लेत हों। मोर गुरु के नाम रहिस हे लच्छन दास मानिकपुरी। जी, जी। अउ वो आज नहीं हे, ओकर देहांत होगे। वो बेचारा के अब 5 साल ले जादा होगे, वो ह खतम होए ते ह। जी। हाँ। तो अभी अब नतनी संग जाथो सुर सुरभि पंडवानी मंडली में, हाँ, है नी? हाँ। क्या वो दूसर संग जाथो अभी, दूसर मंडली में? नहीं, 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 काकरो मंडली में अभी नहीं। दोनों नतनीन के संग। हाँ, दोनों नतनीन के संग में जाथों। अउ दोनों कलाकार ला बिल्कुल अच्छा जमाए के प्रयास करथों मैं ह। काबर बिचारी मन मोला देख के ओमन जुड़े हे। अउ ओकर कार्यक्रम ला फ्लॉप करहूँ त अच्छा बात थोरे भाई। नहीं, नहीं। तेकर सेती अच्छा जमाए के प्रयास करथों। अउ अच्छा मोर गांव के माता पिता हे, जो मौली माता हे, सिद्ध बाबा हे, ओमन अच्छा जमाथे कार्यक्रम। कोई जगह फ्लॉप नहीं होय। आज तारीख से कोई जगह फ्लॉप नहीं होय। मैं बतात काला हूँ, कार्यक्रम से चढ़ोतरी जादा आ जाथे, चढ़ोतरी पैसा ह जादा मिल जाथे। हाँ, यहाँ तक के भाई। जी, जी। अउ ये गुड़िया मन के ललक भी हे, बिचारी मन के। अच्छा हे। ललक हे, कलाकारी हाँ, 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 हाँ। अउ लोगन मन पसंद भी करत भाई, बहुत पसंद करत इखर मन के कलाकारी ला। पसंदीदा अउ ना पसंदीदा ला तो अब उही मन जान सकथे, कलाकार देखनेच वाला मन ह, वो तो अपन आप में बड़ाई नहीं कर सको। चलो, बढ़िया हे। तो एकाध ठन कुछ जुगलबंदी हो जातिस का कहत रहेंव, मंच में तो एकदम हंसाथो लोगन मन ला। ए बजनहिन तो मेरे को समझती नहीं यार, क्या बताऊंगा मैं, समझती नहीं मेरे को। बजनहिन, क्यों नहीं समझती हो? अब ते समझाते तो समझते हो भाई। हाँ, इसीलिए तो आपको बोलती हूँ, तेरे शादी नहीं हुआ है तो क्या समझेगी? समझे? जब देखबे तब मोर शादी के बात ले बीच में लान देथे। हाँ, कुछ भी चलत रही, मोर शादी ल बीच में लानना हे, त कथों, जब शादी करके चल दूहूँ त कैसे करबे? त तोर शादी थोड़ी ना कर देबो अभी। मोरेच कर बोलही, तोर शादी होही त तोला पता चलही, कथों शादी कर लूहूँ त अभी थोड़ी ना करबो तोर शादी ला, ऐसे कथे। हमन तो कथन, तोर घर वाला ल पहिली पूछबो, तेकर बाद शादी करबो, कथन या जाने। मोर घर वाला पूछबे? हाँ। मोर घर वाला कही मैं जाहूँ कही त। तोर घर वाला जाहूँ कही, तेकर पाछू पाछू हमन जाबो नहीं, काय होही? हैं? तोर घर वाला ला एकाध ठन डफली ल धरा देबो, अउ हमन बैठ जाबो। हाँ, डफली बजा के काम बजा काम कर ली हो, साइड हीरो रही हो। जी, जी। बहुत बढ़िया। देख ना भाई। ऐसे टाइप के चलथे जुगलबंदी। आप मन तो देखते हो कार्यक्रम में और यूट्यूब में तो वीडियो बहुत अकन डलेच हुए हे। अच्छा, तो नानी, तोर बिहाव हा छोटेपन में होगे रहिस कि बड़े होगे रहिस त होइसे? मोर बिहाव हा? हाँ। 13 साल के उमर में होगे रहिस मोर बिहाव हा। मैं बिहाव होए के बाद में 4 साल के बाद गवन गे हूँ। अच्छा। हाँ, मोर बर ना, मोर ससुर मन पोरा जांता धर के आए। हाँ। पोरा जांता वो हाँ, खेले वाला? खेले वाला, खेले वाला। अच्छा। हाँ, सुपली। सुपली, हाँ। हाँ। एक साल ले पोरा जांता नानिस हे, हाँ, हाँ। दूसरा साल बर अउ नानिस हे पोरा जांता, अउ तीसरा साल बर मोला नावा खाए बर ले गिस हे, अउ नावा खाए बर गे हूँ, तब चौथा साल में मैं अउ गवन हो गे हूँ। हाँ, 3 साल में मोर आवागमन इसने मोर ससुर ह अमराए बर आए खेल खिलौना ला मोर बर। हाँ। चलो, बाल विवाह चलत रहिस उस हाँ, समय वो में समय तो। के जमाना ही ऐसे रहिस हे। गाड़ा बैलन तो बरात आए रहिस होही नाना हा। है नहीं वो जमाना? नहीं, बैला गाड़ी आए रहिस हे, आए बर बराती, हाँ, हाँ। बसरते हमन हा बस में गे हन। अच्छा, वापस मतलब बस में? हाँ, हाँ। अच्छा। चलो, बढ़िया है भाई। एकाध ठन भजन सुना देतेस कहत रहेंव नानी, दोनों झन मिलके। क्या? जय बोलो ना तो चालू करो। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। जय। रामे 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 रामायण भैया। रामे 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 रामायण भाई। रामे के भजन गुण गावत गा भाई। हरि के कथा ला ये सुनावत गा भाई। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया नानी। अच्छा, जैसे रामधुनी के बात करबो, पहली जमाना में बहुत होय गांव-गांव में, अब वो होथे का लगथे, कम होगे पहली से? हाँ, अब सियान मन, अब महिला लोग मन ह ओतका नइ गाए। अब पुरुष मन गाथे, सीताराम सियावर राम, सीताराम सियावर राम वाला चलथे अब। मंच मन में जा जाके गाथे सब, उसने वाला अब इहाँ चलथे हमर गाँव में। त मोला बलाथे भाई, अउ मैं जाथूँ गाए बर। इहाँ गाँव में होथे, राम सत्ता होथे ना, त मैं आगे रथूँ। जी, जी। हाँ, कोई कार्यक्रम होही, मतलब मैं हा गाँव में आगे रथूँ, नी जाऊँ, नी कहूँ। काबर यहीं से मोला उत्पत्ति मिले हे, यहीं से मोर उद्गम होए हे। जी, जी। हर चीज ह उद्गम होए हे मोर, अउ मोला मानथे बिचारा मन ह, सब मोला जगह देथे। कोई भी जगह जाऊँ, मतलब मोर कोई यहाँ नहीं जाने का, ऐसे वाला बात नहीं रहे। मोला आगे श्रेणी बैठारही ओमन। मुखिया बन के आगे हाँ, आगे बैठारही मोला। गाँव में अलग एक रुतबा है। हाँ, हाँ। कोई ना कोई मोला जगह दिहीच। एक कनी ओला गवाओ गा, सियान सियान मन घलो कही, "ओ लड़की ले कन बलाओ गा, ओला बलाओ, ओ नोनी ल बलाओ गा," ऐसे कही। हाँ। जी, जी। त शुरू में जब जात रहे हो ससुर के संग में, हाँ। तो गाँव में इसे रोक टोक नहीं होइस, कहाँ जाथे ओकर घर के बहू हा? नहीं कहे, नहीं ऐसे नहीं होइस? नहीं, कोई नहीं कहे, कोई नहीं। मोर सहेली असन मन सब जाए ना, मोर जोड़ के मन सब जाए, तेकर सेती कोई कहीं नहीं कहे। ऐसे बात वात गाँव में नहीं हो? अउ मोर ससुर हे, अभी सियान हे ना, मोर यहाँ के, वैसे मान्यता सियान रहिस हे, त कोन का बोलही? कोई नहीं बोले। बोले के हिम्मत घलोक नहीं कर पात रहिस हे। हाँ, मोर ससुर अच्छा रहिस हे, जी, जी। दबंग रहिस हे। दबंग, हाँ। हाँ, हाँ। डर्रावे गाँव वाला। हाँ, हाँ, डर्राए वाला बात नहीं, मान सम्मान रहिस हे, ओकर मान सम्मान। पहली के जमाना में लोगन मन इसने हाँ, सियान ला पहली ल देख के नमस्कार करे, प्रणाम करे, मान सम्मान रहिस हे। हाँ। जी, जी, जी। तब वो नजर आथे आज के जमाना में? आज के जमाना में तो धुरिहा ल जयराम करे घलो करे नहीं कोई। ते प्रणाम करई तो बहुत दूर हे। दूर हे। हाँ। पर सम्मान होथे यहाँ भी। जो नानी बताथे अपन ससुर के बारे में, वो हमन अपन गाँव में देखथन। हमर नाना ल कोई भी देखी तो जयराम गा, पाँव तो कोई भी नहीं परे, पाँव परत हन कही माड़ी ल छू देथे। हमर मड़ेली में चलत हे अभी भी। हमर मड़ेली में मान सम्मान अउ एक दूसर से प्रणाम करे से, झुके से चलत हे हमर मड़ेली में। हमर ग्राम मड़ेली में ना ए मान सम्मान ह चलत हे, मर्यादा ह हमर गाँव में चलत। हाँ, एक दूसर कोई गंदा बोलत रही ना, "अरे वो सियान आथे, मत बोलो," ऐसे हमर मान सम्मान मड़ेली में हे। अच्छा, नहीं तो आजकल गाँव में देखे ल नहीं मिले। नहीं, हमर गाँव में हे, हमर गाँव मड़ेली में हे। हाँ। कार्यक्रम के दौरान छत्तीसगढ़ से बाहर अउ पहली जाय ल मिलत रहिस कि नहीं? अभी तो जात हो, तो पहली जाय ल मिलत रहिस कि नहीं? पहली तो रामे धुनी में जात रहेन, त इच करा तीर तखार में रहन। हाँ, हाँ, तीर तखार में। बाहर जाए के मौका नहीं मिलत रहिस? हाँ, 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 नहीं गे हन। हाँ। त नतनी ला अब कहाँ ले जाए के इरादा हे? विदेश। विदेश? हाँ। विदेश जाए के इरादा हे। अउ एकर तो पासपोर्ट भी नहीं बन पात हे। काबर? एकर वजह से, एकर कागजात बहुत बिगड़ गे रहिस ना। अच्छा। एकर वजह से नहीं बन पात हे, नहीं तो हमन तो अभी न्यूजीलैंड से आ जातेन वापस। अरे दादा रे। हमन ला ऑफर मिल गे रहिस हे। मिल गे रहिस ऑफर? हाँ, हाँ। अच्छा, त कागजात में का परेशानी आत बहिनी? वो अभी नहीं, जब मोला 18 साल नहीं होए रहिस ना, हाँ। तब से समस्या रहिस। जब शुरू बार गेन, तो 18 साल नहीं होए रहिस, तो बोलिस माइनर हस, माँ पापा मन नहीं आए रहिस हे, नहीं गे रहिस ऑफिस में, तो कोई काम के नहीं होइस, मैं वापस आ गेंव वो दिन। पहली दिन तो अइसने जाते, दई ददा ल धर के आवे के। दूसरइया बार गेंव, तब पहले बार में नहीं बताए रहिस कुछ, तो आधार कार्ड में नाम थोड़ा अलग रहिस हे, अउ मार्कशीट में अलग रहिस हे, तो वो अलग हे, जा ओला सुधरवा के आबे। तीसरा बार गेंव तो जन्म प्रमाण पत्र में अलग रहिस हे। अउ जन्म प्रमाण पत्र में मोर माँ के नाम कुलेश्वरी सिन्हा, अउ बाकी में संतोषी सिन्हा। जी। तो फिर ओला सुधरवा के आ कहिस हे, फिर सुधरवा गेंव, त तीन बार हो गए हे। एक, जब वो करवाए रथन तो तीन बार जा सकथन अपॉइंटमेंट लेके। तो जा फिर से नया अपॉइंटमेंट लेके आ, ये फाइल ला क्लोज करवा, तो ओकर बाद फिर से नया अपॉइंटमेंट लेके आ कहिस। तो फिर क्लोज करवाएंव, ओकर बाद फिर अपॉइंटमेंट लेके गेंव, तो फिर कुछ समस्या हो गे रहिस हे। चार, पाँच, छह बार वइसने हो गे मोला। अच्छा। आखिर में जाके बोलिस कि ये तो फिर हो गे तोर फाइल ह, फंस गे तोर फाइल ह। जब फिर एला क्लोज करवाबे तब फिर आबे, तो ये टाइम सब चीज ला कंप्लीट करके रखे हूँ, एक बार जाहूँ तो बनवाइच के आहूँ। बीच में दिमाग खराब हो गे, सब भाई के नहीं बनवा में। हाँ। 14 झन के बन गे हे। हाँ। 14 झन के बन गे हे। तोर बन गे नहीं? हाँ, बन गे हे, मोर बन गे हे। मोर सबसे पहली मोर बने। अच्छा। सबसे पहली मोर बनिस हे, जब गे ना श्याम प्लाजा में, तो सबसे पहली मोला मोर कागज में राइट मार के दिस। तो ओला ना पुलिस वाला मन बलाही थाना से। उहाँ ले ते आज का हे करके आ जाबे, उहाँ तहन हो गे तोर कार्यक्रम के। मोर ला सबसे पहिली मोर होए हे, तहन काकरो नहीं होए रहिस हे। अच्छा, तो ये न्यूजीलैंड के ऑफर कते समय मिले रहिस हे? जगार में हमन कार्यक्रम दे ल गेन। 2022 में ही। 22 में। जब चालू करेन, तो ओकर थोड़ा दिन के बाद, 2-3 महीना के बाद ही रायपुर में जगार में लगे रहेन, तो वहाँ जब हमन प्रोग्राम देन, तो वहाँ न्यूजीलैंड से आए रहिस हे आदमी। अच्छा। तो वो मन देखिस, वो मन ला भी अच्छा लगिस। अउ एक सर हे, बीके साहू सर, ओकर पूरा नाम तो याद नहीं आत हे। बसंत। हाँ, बसंत साहू सर। वो सर कला शिल्प वाला कुछ संस्था में हवे, या फिर कोई हस्तशिल्प। हाँ, हस्तशिल्प कला वाला में। तो वो सर के बहुत बड़े योगदान हे भाई एकर, ये चीज बर कि हमन ला बाहर लेके जाना हे करके। तो हमन ला बस्तर भी बुलाए रहिस हे, हमन बस्तर में भी कार्यक्रम देहन। वहाँ फिर हमन ला वो हाथ से जो बनाए रथे वो मूर्ति हमन ला भेंट करे हे सर जी ह। अच्छा। तो वो सर के बहुत बड़े योगदान हे। ओकरे माध्यम से हमन जगार मेला गे रहेन। अउ जगार मेला में जब ओमन देखिस तो हमन ला बोलिस कि अब तुमन ला विदेश जाना हे, अब तैयारी करके रख ले रहो। तो अभी फिर जब गे रहेन रायपुर तो पूछिस सबके पासपोर्ट बन गे हे, तो मोर नहीं बने हे, का दिक्कत हे, सब चीज ला भेजबे मैं देखहूँ करके बोले रहिस ओहा। चलो भाई। त हमर साथी मन घलो बना डरे हे, अउ हमर वाद्य यंत्र वाला मन ह फुलझर से हे, अउ ओमे गौकरण मानिकपुरी हे, अउ दशरथ तारक हे, अउ एस कुमार हे, अउ नंद कुमार ध्रुव हे, अउ विजय पटेल हे लोहर सिंह से। अउ इकरे मन के योगदान हे ये गुड़िया ला सिखाए के प्रयास करे के। जी। अउ बेचारा मन अभी लगातार जब से सीखे हन तब से ना, शुरू से सीखे हे ना, तब से एक दिन ओमन हा नी जान नी केहे हे। शुरू से वहीच कलाकार मन जुड़े हे? वहीच कलाकार मन जुड़े हे। अउ आज भी हमन मन के प्रयास हे, काकरो तबीयत खराब हो जाथे ना, त हमन कार्यक्रम ला कैंसिल कर देथन। काबर? एकता से मजबूती हे। एकता ही में ताकत हे। हाँ, एकता से मजबूती हे। जी। काबर आज गुड़िया के तबीयत खराब हे त बंद कर देन, अउ आज वो तबला मास्टर के तबीयत खराब हे, चाहे पेटी मास्टर के, चाहे ढोलक मास्टर के, काकरो होय, एक दिन बर कनो खराब हे, ओते जात हस, त अच्छा बात नो हे ना। नो हे, नो हे, हाँ। तेकर सेती हमन सब ला पूछ लेथन, पूछे के बाद ही कार्यक्रम शुरू करथन। जी, जी। जाथन। अउ तुंहर जमाना का कुछ एक आठन कुछ सुनाना चाहबे नानी? मोर जमाना में तो सब उही रामधुनी उही चलत रहिस हे। अउ मोर जमाना में का रहिस हे, सब खान पान के जो रहिस ना विधा, खान पान के विधा रहिस हे, त ओ जमाना में, मोर जमाना में भूखमरी जमाना रहिस हे। अच्छा। हाँ, खाए पिए बर तकलीफ रहिस हे। सब आदमी हा एक जगह कोनो कहाँचो जातेन ना, त एक रात रुक जातेन नहीं, आज बढ़िया खाएन पिएन भैया, बढ़िया रहेन, अच्छा लागिस ना, ये दे। काबर? गरीबी, गरीबी जीवन रहिस हे। जी, जी। हाँ, तो कार्यक्रम ला ज्यादा प्राथमिकता दे पहिली। अंकाल दुकाल भी पड़त हाँ, अंकाल दुकाल रहिस हे। अउ अब तो हर जगह बोर हो गे, साधन हो गे, अपन अपन ले सब उपजात हे। जी, जी। है नहीं? जी। तो के भाई बहिनी होथो नानी तुमन ह? हमन दू बहिनी रहे हन। त एक बहिनी ह एकर नानी हरे। एकर नानी हरे, मोर माँ के माँ। एकर माँ के माँ। माँ के माँ, हाँ। त एकर माँ ह ना मोर बहिनी के बेटी हे। त वो ह बच्चापन से ना ओकर माँ खतम हो गे। त मोर पिताजी ह ना एकर माँ ला पोसे हे। अब एकर माँ ह इंचे पढ़े हे, लिखे हे, पूरा इंचे ओकर सब चीज होए हे। शादी भर ला एकर नाना घर करे हे। एकर ये माँ मोर माँ के ननिहाल हरे। हाँ। अच्छा। हाँ, एकर मायके हरे मड़ेली ह। हाँ। अच्छा, अउ ससुराल ह? मोर कोसमी, कसेरू कोसमी। ये गरियाबंद करा, गरियाबंद जिला, हाँ। अच्छा, अच्छा। मोर नाना घर छुरा हरे। ओकर नाना ह ए नाचा पार्टी में रहत रहिस, एकर नाना ह। नजरिया। अच्छा, अच्छा। जी। तो के झन लोग लइका हे तोर ननी? मोर नहीं है लोग लइका। हाँ, एको झन नहीं है। मोर देवर के बेटा ला नान के रखे हूँ। त वो ह ना 1.5 साल के रहिस हे, तब के आहे, वो अपन माँ बाबू मन ला चाची चाचा कहाय, अउ मोला माँ पापा कहाय, अउ आज भी वो ह इहिंचेच रथे। 1.5 साल के उम्र के आहे ते ह, अउ ओकर बहू आगे हे, शादी कर डारे हूँ, अउ एक झन नाती हे अतका बड़ 2 साल के। जी, चलो बढ़िया है नानी। हाँ। त वो एक आठन कुछ सुनाते हो का कहात हे, फिर जाए के बेरा घलोक होवत हे, दोनों मिलके कुछ तड़क भड़क हो जातिस। ठाकुर भला बिराजव जी, ठाकुर भला बिराजव, ठाकुर भला बिराजव जी, ठाकुर भला बिराजव, ठाकुर भला बिराजव जी, उड़ीसा जगन्नाथपुरी में भला बिराजव, ठाकुर भला बिराजव जी, उड़ीसा जगन्नाथपुरी में भला बिराजव। ओड़िया मांगे खिचड़ी, बंगाली मांगे भात। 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 साधु मांगे दर्शन, साधु मांगे दर्शन महापरसाद। ठाकुर भला बिराजव, ठाकुर भला बिराजव जी, उड़ीसा जगन्नाथपुरी में भला बिराजव। ठाकुर भला बिराजव जी, उड़ीसा जगन्नाथपुरी में भला बिराजव। बोल जगन्नाथ भगवान की जय। नानी, जब पूनम ला महाभारत के कथा सिखात रहे तो कइसे, कतेक मतलब कठिन रहिस एखर लिए सीखना, कइसे सीखिस ए हा? अब्बड़ भुलाय, बीच बीच में भुलाय ना, त ये भुला गे हे पूनम, अइसे कहों त ले ना नानी, ले ना सिखा ना नानी, ते बता ना, अइसे कहय त भजन के विधा मन ला सिखात जाओं। भजन के विधा मन ला लिख के रखे रहय, लिख के रखे रहय ना, त कुछु कुछु काम करत करत ये ह अपन भजन के विधा मन ला सीखे। मात्र हमन 15 दिन दोनों झन नतनीन बूढ़ी बइठे हन, तहन 15-16 दिन में ना कार्यक्रम ला स्टार्टे करे हन। हव। 15 दिन अपन घर में कॉपी में लिखत रहे हूँ। हाँ। ओकर बाद नाना चिल्लाइस एक दिन, "ते इसनेच करत हस, टाइम पास बस करत हस, यहाँ आओ तो सुनत सुनत सो जाओ मामी करा।" तो अइसने करत हस करके एक दिन चिल्लाए रहिस हे, "सीख ना भाई, हमन कम से कम प्रयास करत हन तो कुछ तो कर" करके, तो लिख के रखे ना, तो ओला आके सुनाए एक दिन। तो तब एहू मन ला थोड़ा भरोसा होइस कि कम से कम थोड़ा बहुत उम्मीद जगिस कि करही। तो ओकर साथ में, ओकर बाद में नानी के साथ में 15 दिन करेन, अउ 8-9 दिन संगीत वाला मन आइस हे, नाना मन हा, फिर ओकर बाद अपन ऐसे तैसे करके एक महीना मतलब हाँ, वाद्य यंत्र साथ में। वाद्य यंत्र वाला मन घलो अब्बड़ प्रयास करे हे गा बेचारा मन, ओकर प्रयास ना एकदम सफलता की ओर होइस भाई। बिल्कुल, बिल्कुल सफलता की ओर। हाँ, हाँ। आज भी एला कहत रथे, ते हा ढेरिया देथस, त हमर मन के हाथ गोड़ टूट जाथे भाई, ऐसे कही। जी। अब अभी रियाज करथव कि नहीं घर में? अभी कार्यक्रम नहीं रहा त? हमन कार्यक्रम नहीं रहा ना, मतलब हमन रियाजे नहीं करन। नहीं करव। करबे नहीं करन, काबर? अब जरूरत नहीं है। हाँ, गाड़ी में बैठेन, एक कथा ल बोलना है, एक कथा ल बोलना है, एकर संगीत देना है, गाड़ी में बैठ के अपन जाते जात, जाते जात दोनों झन बातचीत हो जाथे बस। हाँ जी। हाँ। कथा चालू गाड़ी में हो जाथे। हो जाथे तहान हमन दोनों झन, हाँ जी, हव जी, ऐसे में ऐसे हो गे बेटी, ऐसे में ऐसे हो गे नानी, शुरू हो गे बस। रागी बिना पंडवानी मजा नहीं आए ना। अब बिना रागी के। आप मन जान सकथो भाई। नहीं, रागी पंडवानी के जान होथे। जान होथे, वही तो। हाँ। संगीत के जान जैसे बेंजो होथे, वैसे रागी पंडवानी के जान होथे। अब मैं तो अपन कहानी बोलबेच करहूँ। जब हुंकारू देवइया नहीं रही, त मोर कहानी के में मोला भी अच्छा नहीं लगे। अउ रागी थोड़ा बहुत आदमी वाला हंसा सकथे। अब मैं ही बकबक करे बर लग जाहूँ, मैं हंसाए बर लग जाहूँ, तो बोलही, "कैसे भजनहिन यार, यही हंसाथे, तो कहानी वहानी कुछ कहाते नहीं है।" जी। तो मतलब नहीं पड़ही। एकाध ठन कुछ अउ कॉमेडी हो जातिस का नानी, कि मंच में ज्यादा मजा आत होही, लेकिन ये तो हमर इंटरव्यू है त मंच में जब हंसी मजाक होथे, जो मंच के जो दर्शक मन के बीच लाइव, मंच में ना, अलग उमंग मंच में सरस्वती के कला हरे। हाँ। मंच में है ना, ओला कोन बोलथे अउ कोन आके बताथे, ओकर कोई रूपरेखा नहीं है। हाँ, वो धर्म मंच है, धर्म म कोन का बोलही, कतका बेर मुँह ले का निकल जही, तेकर कोई ठिकाना नहीं। जी। हाँ। एला खुद अभी कथा ल बोल कबे त अभी नहीं बोल सके। हाँ। काबर? एला दर्शक ह बोलवाथे अउ दर्शक ह बंद करथे। काबर? दर्शक ह जादा रही त मन ह उमंग होही। बिल्कुल। दर्शक ह नहीं रही त कहाँ गोठियाबे? अब यहाँ दर्शक है नहीं, एक झन दर्शक बैठे वो दर्शक ह सुनत हे बेचारा, अउ टेप करत हे। हैं? का? जी। वो दर्शक बेचारा घलक ह कतक बेर ले एके झन हमर मन के भाषण ल सुन सकी, ओकरो दिमाग खराब हो जाही जादा बेर ले। एमन कतक बेर ले गोठियाही रे, दोनों झन नतनीन बूढ़ी गोठियावत हे, एक झन मोटू पतलू के जोड़ी, हैं? मोटू अउ पतलू की जोड़ी दोनों झन बैठे हे, बस ओतकीच हे। ऐसे कहत होही, ये मने मन में सोचत होही, कतका बेर इकर मन के समाधि बंद होही दादा कहिके। आप मन ला सुनना चाहत भाई दर्शक मन ह, आज एदे इंटरव्यू होवत हे, तो बहुत दिन से इंतजार भी करत रहिस होही ये मन, हमर संगवारी मन ह कि कब इंखर मन के इंटरव्यू होय, तो कब इंखर बारे में हमन ह जानन ऐसे करके। तो नानी, जाए के बेरा होवत हे, अउ कुछ बोलना चाहबे? तोला जो देखत हे, सुनत हे, तुम्हर कार्यक्रम ला जो मन ह देखत हे, सुनत हे, ओमन ला कुछ अउ कहना चाहबे? अब देखत हे, मन ला का कहना चाहूँ भाई? कुछ बोले नहीं सकों मैं। दया मया रखे रहू, कार्यक्रम में जाबो ता, अउ सपोर्ट करत रहू। जैसे अब भैया आए हे, हमर मन के इंटरव्यू लेवत हे, त बताहू, अब कुछ अउ जानना होही त ओला भी बताहू, कमेंट करहू, अउ कुछ जाने का अगर इच्छा होही तो अउ बताबो अगले बार में। जी, जी। और ये इंटरव्यू आप मन ला कैसे लगिस हे, जरूर कमेंट करके बताहू, और देखत रहो हमर मोर मितान चैनल। फिर मिलबो अउ नवा कलाकार के संग में, ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़।